चल रे भाई टेंगना, हिम्मत झन हार, काम तो मिली जाही कोनो कति ले। देखबे अम्मा, एतना कन पैसा कमा के लाहां तोर बर, बढ़िया खुशी खुशी रहिबे तैं हा। तोर टेंगना बेटा अम्मा तोर सपना ला जरूर पूरा करही, चिंता मत करबे। अइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कहाँ घुसरे हवस रे छोटे? भात खात हंव अम्मा। अतना बेर के घर म आज भड़ुवा नहीं तो अभी ले भात नहीं खाए हवस रे। अरे नहीं अम्मा, अभीचे आए हंव खेत ले खातू छींच के। अउ तोर काम बूता म नहीं जाए बर हे तोला रे? करत रही भड़ुवा नहीं तो इसने टाइम ला तैं हा। का होगे अम्मा, काबर चिल्लावत हवस ओ? अउ कैसे रे, तोर काम बूता म जाना हे धन नहीं आज? अरे अम्मा, आज काम के छुट्टी हे, कुछु काम नहीं बचे हे त नहीं गए हंव। त कस रे टूरा, तोर काम ओती के नहीं हे त घर म थोकन करे लाग दे कर ना रे। खेत म अम्मा, अभीचे तो खातू छींच के आवत हंव वो। तैं काबर गुस्सा करत हवस अम्मा, ये दे भात खा के जाहां। तोर खवाई हुआई ला टार, जा आज कमा के ला तेला मैं जानथंव। अरे काम ह तिहार बर तो बंद हवय, त कहाँ काम करे जाहां अम्मा? तहूँ ए कैसे बात करथस अम्मा? वो सब ला मैं नहीं जानंव, तैं कहूँ ले कमा के ला पैसा, लेकिन 350 रुपये ला के मोला दे। जब तक तैं पैसा नहीं लाबे भड़ुवा नहीं तो घर म झन आबे। अरे अम्मा, सब कति काम ह बंद हे, त मैं कहाँ ले काम करके पैसा लाऊं वो? वो सब ला मैं नहीं जानंव, आज 350 रुपया ला के मोला दे, तेकर बाद तैं घर म घुसरबे। का होगे रे तुमन ला, रात दिन के कचर कचर करत रहिथा? देख ना बाबू, अम्मा काम करे जाए बर कहत हवय, मैं कहाँ ला काम करे जाऊं? ठीक तो कहत हवय रे, काम करे नहीं जाबे त खाबे काला? त मैं कहाँ काम करे जाहां बाबू, तिहार बार के तो सब काम ह बंद हवय गा। हाँ, घर म घुसरे रही रे कुकुर बरोबर, त खाए पिए बर हो जाही तोर। वो सब ला हमन नहीं जानन, तैं चुपचाप जा काम म पैसा कमा के ला आज, तभे घर म घुसरबे, नहीं त भड़ुवा नहीं तो घर म झन आबे आज अपन मुंह ला देखाए बर। हाँ अम्मा, सब कति काम बंद हे त मैं कहाँ ले करहां वो? बाबू तैं समझा ना अम्मा ला गा। मैं का समझांव तोर अम्मा ला रे, ठीक तो कहत हवय। हमन नहीं जानन, जा तैं काम ला खोज, कोनो कति ले करके पैसा ला, तभे घर म आबे, नहीं त मत आबे। अब फालतू के बहस ला टार तोर। हाँ अम्मा, ले जावत हंव, भात खा लेथंव त जाहां। वो सब भात उत खाए के जरूरत नहीं हे, चुपचाप जा, पहली कमा के ला, तेकर बाद खाबे। हाँ, हाँ अम्मा, ले जावत हंव। कोनो कति खोज के काम करही त तो बनही, भड़ुवा नहीं तो घर म घुसरान घुसरे हवय। ले ना, अब तो काम म चल दे जा, मोला काबर सुनावत हवस रे तहूँ हा। लेवा जी, ओती के बात ला टारा, चला खाना खाबो। हव, हव, चल रे, अति भूख लागत हवय महूँ ला। ए, चला, चला जी। अब मैं कहाँ ले काम खोज के करंव? जब तक पैसा नहीं लेगहां घर म, त अम्मा घुसरे नहीं दिही घर म। अरे, इहू दुकान म ना कोई रखइया नहीं हे, का करंव, समझ नहीं आय मोला। ई दुकान म काम पूछ के कर लेवत हंव आज। पैसा हो जाही त अम्मा ला लेके दे दहां, त अम्मा खुश हो जाही त मोला कुछु नहीं कहय। भैया गा भैया। हाँ, का होगे छोटू, बता यार। हाँ भैया, तोर दुकान म काम करे बर आदमी के कमी हे का गा? हाँ छोटू, वैसे तो काम करे बर आदमी के कमी हे मोर दुकान म, लेकिन ये सब ला तैं ह काबर पूछत हवस यार? अरे भैया, तोर दुकान म आदमी के कमी हे त मैं ह कर देथंव ना काम ला तोर दुकान म गा। नहीं छोटू, आदमी हवय, आदमी के जरूरत नहीं हे। अरे आज आदमी मन आए नहीं हे, सब टाइम कर दे हवय ना छोटू, ओकरे ले ना मैं दुकान ला खोलत हंव। हाय भैया, रख ले ना काम म, का हो जाही गा? नहीं, नहीं छोटू, मोर पास आदमी हे, बस टाइम म नहीं आहे, ओकरे ले मैं ह कहत रहें यार। ले ना भैया, मोला भर रख ले, काय हो जाही? नहीं छोटू, बुरा झन मानबे यार, तोला दे दहां काम त ओ मन ला तो निकाले ल पड़ जाही मोला। अरे काबर निकालबे भैया ओ मन ला, महूँ ह रही जाहां त काय हो जाही? अरे छोटू, ओतना झिन आदमी रख के मैं का करिहां यार? अगर तोला मैं ह रख लहां त ओला निकाले लग जाही मोला। अरे ओ ह मोर कतना दिन के काम करत हवय, ओला कैसे निकाल दहां रे छोटू? ऐसे नहीं कर सकंव भाई, ओकर पेट म मैं ह लात नहीं मारंव। ले त भैया, दूसर जगह जात हंव काम देखहां। हाँ छोटू, मोर बात के बुरा मत मानबे, ले जा दूसर जगह देख ले, मिल जाही तहूँ ला कोनो जगह काम। अब काहेच ले काम ला खोजंव मैं ह रे, अउ घर जाहां त गारी दिही। अब जात हंव दूसर जगह देखहां काम, मिल जाही त ठीक, नहीं त का करहां। कैसे डब्लू बेटा, कहाँ गए रहे रे तैं ह? बिहन्ना ले नहीं दिखत रहे। ए दे अम्मा, संगी मन से क्रिकेट खेले गए रहे। अरे खवाई पियाई ल तो देखे कर रे, दिन भर खेलाई ला देखत रहिथस। खा पी ले कर तहाँ जाए कर खेले ला। ए अम्मा, संगी मन जिद्दियाइस त चल दे रहे वो। अरे बेटा, संगी मन जिद्दियाथे त खा पी ले कर, तेकर बाद जाए कर, अपन शरीर के कुछ ध्यान देहे कर। खवाई पियाई में ध्यान नहीं देबे त का होही तोर, हई? ए अम्मा, तहूँ कतेक चिंता करथस ओ, देखथंव त। त चिंता कइसे नहीं करिहाँ रे, आखिर तोर अम्मा आंव। आज के बाद बता दे रहिथंव, खाए पिए बिना त जाबे झन कहूँ। हव, हव अम्मा, आज के बाद नहीं जांव खाए बिना। अब गोठियातेच रहिबे धन खाना उना खाए ला देबे वो, भूख के मारे पेट ह पिरावत हवय। अरे चल चल रे बेटा, तोर बर खाना निकाल के रख डारे हंव, कतना बेर के देखत रहे, कत्ता बेर आही कहिके। चल चल अम्मा, जल्दी देबे, अब्बड़ जोर से भूख लागत हवय। डब्लू, खाना खाए के बाद पढ़ाई करके सो जाबे तैं हा। हव अम्मा, हव। अम्मा, खाना बन गे वो। अब्बड़ जोर से भूख लागत हे, दे ना अम्मा खाना। अरे भड़वा नी तो, आ तोर बर खाना बना के रखे हंव, एक से खाबे, टोंटा के हाथ ले बोजबे भड़वा नी तो। पहले ये बता, तोला काम वाम मिलिस धन नहीं? नहीं अम्मा, काम तो पता लगाएंव, लेकिन काम नहीं मिलिस ओ। हाँ, हाँ, मैं तो जानत हंव तोर नौटंकी ला रे, तैं ह कभू काम बूता खोजे सकबे भड़वा नी तो? नहीं, नहीं अम्मा, वइसे बात नो हे, वो काम खोजेंव लेकिन नहीं मिलिस, त मैं का करंव? त मैं बिहन्ना कहे रहेंव, जब तक पैसा नहीं लाबे तब तक घर म झन घुसरबे। अब भड़वा नी तो मुंह देखाए बर आए हवस तैं हा। त घर ल छोड़ के कहाँ जाहूँ अम्मा मैं हा वो? तहूँ ये कइसे कइसे बात करथस अम्मा? आजे भर तो काम म नहीं गए हंव तिहार बार के। एक दिन काम करे नहीं गए त का हो गे अम्मा? का बे अत्ते कन मोर बर गुस्सा करथस ओ तैं हा? हाँ, हाँ, एक दिन के खाना फोकट म मिल जाथे नहीं? हाँ, हाँ रे, तोर ददा कमा के धराए हे त तोला खवाहूँ मैं एक दिन के खाना ला फोकट म। ये कइसे बात करथस अम्मा तहूँ हा वो? का हो गे रे तुमन ला, दिन भर देखथंव त लड़ाई झगड़ा, काबर टूरा ला डांटत हवस रे? आवा, आवा, तुमन हव एकर तरफदारी करा। का ओकर तरफदारी करत हंव रे, हई? तरफदारी नहीं करत हव त का करत हव, हई? देखा त काम खोजे गए रहिसे, काम बूता पाए नहीं, अउ आ गए खाली हाथ हालात। अरे टूरा, काम बूता नहीं मिलिस तोला रे? हाँ, बता, बता रे अपन ददा ला, काम बूता मिलिस धन नहीं? नहीं बाबू, काम तो नहीं मिलिस, मैं तो खोजे हंव बहुत, लेकिन काम नहीं मिलिस, त मैं का करंव गा? काम कइसे नहीं मिलही बे, खोजबे त हई, हमला का गधा समझे तैं हा? नहीं, नहीं बाबू, मैं तो खोजे हंव काम बूता गा, नहीं मिलिस त मैं का करंव? अरे अम्मा, आ तो सब्जी देबे वो। वही करा हे बेटा, ले ले रे सब्जी ला। हव, हव अम्मा, ले लेथंव। ले ना अम्मा, का हो गे वो, कल ले तो जाबेच करहां काम करे मैं हा। खेत के काम ला तो करे हंव आज, का बे अत्ते कन गुस्सा करत हवस ओ मोर बा? तोर नौटंकी ला मैं जानत हंव रे, तैं हा अइसना म नहीं मानस, रहा तोला अभी बतावत हंव मैं हा। तोर झोला झंडी ला धर अउ तैं अभी निकल घर ले, भड़वा नी तो काम के ना काज के। नहीं, नहीं अम्मा, अइसे मत करो, मैं कहाँ जाहूँ? सब ला नहीं जानंव, तैं कहूँ जा, अपन झोला झंडी ल धर अउ निकल घर ले। जब तक कमा के नहीं लाबे पैसा ना, तब तक घर म झन आबे। ए दाई, ए अम्मा, का बर धक्का मारत हव ओ, मैं कहाँ जाहूँ वो? अब तैं जब तक 1 लाख रुपया घर म नहीं लाबे ना, तब तक घुसरबे झन ए घर म। अपन सकल तक ला झन देखाबे हमन ला। रात दिन के टूरा के नौटंकी ल देख देख के जी दिमाग खराब हो गे रहिसे। अब पता चलही एला जब अकेला कमाही त। हाँ, हाँ, ठीक कहत हवस रे, वो टूरा ना बनेच के चढ़ बढ़ गे रहिसे। अब पता चलही उला। अम्मा ले मैं कल इंटरव्यू बर जाहां, अभी सुतत हवं। हाँ, हाँ बेटा, पढ़ाइयो कर लेबे अउ कल बढ़िया इंटरव्यू दे के आबे तैं हा। तैं हा तो हमन के नाम ला रोशन करबे रे। हव, हव अम्मा, तोर सपना ला जरूर मैं पूरा करहां। हाँ, हाँ रे बेटा, तभे तो तोला पढ़ाए हवन रे। ओ छोटे या बड़ कुकुर हवय। ले अम्मा, भई ओकर कति के बात ला हटा दे, हाँ, जात हंव सुते। हाँ, हाँ बेटा, ले जा सोबे, अति रात हो गे हे, हमू मन जात हन सोबो। हे भगवान, मोला तो अम्मा घर ले निकाल दिस, अब मैं कहाँ जांव, मोला कुछ समझ नहीं आवत हे। का वो भगवान, तैं पैसा बनाए हस, ये पैसा के वजह से सबके जिंदगी खराब हो जाथे। अब मैं कहाँ जांव अम्मा, तैं काबर मोला घर ले निकाले वो? कइसे रे टेंगा भाई, काबर रोवत हवस तैं हा गा? ए रोवत नहीं हंव डमचुल भाई, ये आँखी म कचरा पर गे रहिसे। ए, मैं रोवत हे कहत रहें रे टेंगना। नहीं, नहीं, डेमचुल भाई, नहीं रोवत हवं गा। अरे वइसे बैग ला धर के तैं कहाँ जावत हवस रे टेंगना? ए रे डेमचुल भाई, शहर जावत हवं गा काम करे ला। ए दे शहर म काम पता लगाए हंव, ती म जावत हंव काम करे। का अब्बे तैं ह शहर जाबे काम करे ला रे? अरे पगला, तोर दिमाग ह भ्रष्ट हो गे का रे? शहर कमाए जावत हवस? अभू तो तैं गांव ले बाहर निकले नइ हस, तैं शहर जावत हवस बे, तोर दिमाग ह ठीक हवय धन नहीं? नहीं डेमचुल भाई, अब का करबे, कमाए ला तो पड़थे घर बर गा। नहीं रे पगला, अकेल्ला काम करे जावत हवस तैं ह, कका मन ला नइ ले जाते संग म रे? तोला छोड़ के आ जातिस, कभू गए नइ हे तैं ह, अकेल्ला जावत हवस। नहीं डेमचुल भाई, बाबू मन घर के काम करत हवय, का करे लेगहां सोझे। वइसे चल दहां डेमचुल भाई, अकेल्ला डरे के बात नो हे। अरे पगला, तैं हमन ला छोड़ के जावत हस यार, अच्छा नइ लगय। गांव ह सुन्ना सुन्ना लगही तोर बिना। ले ना डेमचुल भाई, कुछु नइ होय यार, कमाए ला तो पड़थे, अब कमाबो नहीं त खाबो काला, तेला तैं ह बता। एकर दाई लेके टेंगना तोर अति याद आही भाई रे। ले ना डेमचुल भाई, आहां तो एक साल बाद। ए डेमचुल भाई, भइगे चलत हवं, बेरा होवत हे, गाड़ी ह छूट जाही। हव ले जा रे टेंगना, वइसे काम अच्छा रही त बताबे। हव, हव ना डेमचुल भाई, बताहां गा। ले त टेंगना, महूं ह घर कोती चलत हवं। हव, हव डेमचुल भाई, ले जा। अब कहाँ जांव मैं, मोला कुछ समझ नइ आवत हे भगवान, तैं ह रास्ता देखा। अब घर ले तो निकाल दे, जा तो शहरे कति काम खोजहां। चल रे भाई टेंगना, हिम्मत झन हार, काम तो मिलिच जाही कोनो कति ले। देखबे अम्मा, एतना कन पइसा कमा के लाहां तोर बर, बढ़िया खुशी खुशी रहिबे तैं ह। तोर टेंगना बेटा, अम्मा तोर सपना ला जरूर पूरा करही, चिंता मत करबे। मान ले बात ये सार जगत के, जौन आही तौन जाही, राजा हो जा। देखबे अम्मा, तोर टेंगना बेटा ह ना, तोर सपना ला जरूर पूरा करही। देखबे अम्मा, तोर बर एतना कन पइसा कमा के लाहां, तोर हर एक सपना ला मैं ह पूरा करहां। तैं चिंता मत करबे अम्मा, अपन ध्यान रखबे। हे भगवान, मैं जावत हवं काम करे ला, मोर अम्मा के ध्यान रखबे तैं ह। का करंव रे, अति जोर से भूख लगत हे, मोर पास तो पइसाओ नइ हे। अरे मोर सो तो एको रुपया नइ हे रे, मैं ह कइसे जावंव शहर काम करे बर? कभू पुलिस मन ह पकड़ डारही त तो डार दिही जेल म धर के। चल रे टेंगना, अब कुछु होय, तोला जाना हे काम करे बर, तोर अम्मा के सपना ला पूरा करना हे तोला रे टेंगना। चल भाई, तैं अपन ख्याल रखबे अम्मा, तोर टेंगना बेटा आही तोर बर पइसा लेके बहुत अकन। पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही, मान ले बात। टेंगना हिम्मत, हिम्मत ले बढ़ के कुछु नइ हे दुनिया म। अम्मा बर तो पइसा कमा के लाना हे रे टेंगना, बहुत अकन। नहीं तो कहाँ तोला घर म घुसरन दिही रे टेंगना। भगवान कर रहितिस, महूं पढ़े रहितेंव त आज कुछ बन जाए रहितेंव। मोरे मति भरमा गे रहिसे, नइ पढ़े। हे भगवान, का बताए पइसा ला बनाए हवस। घर दुआर सब छूट जाथे पइसा के वजह से। ले अम्मा, जावत हवं, अपन ख्याल रखबे। हे भगवान, मोर अम्मा के ख्याल रखबे, मैं जात हवं कमाए। कुछ खोना है, कुछ पाना। कइसे बे कोचिया, पढ़ाई उढ़ाई कइसे चलत हवय रे? अरे झन पूछ भाई रे, गुरुजी मन सारा मन पोठ मारथे रे, थोकन नइ जानबे तहाँ। अबे साले अनपढ़, पढ़े नइ जानबे त मारही नहीं त तोर आरती उतारही बे? अबे पढ़े जानथन तभो गुरुजी फोकटे फोकट बा मारथे। चल चल बे, झूठ बोलथस, मादर खोर पढ़े उढ़े नइ जानस। अइसे कइसे मार दिही फोकटे फोकट बा तोला, पढ़े उढ़े नइ जानत होबे तभे तो मारही बे। आजकल के गुरुजी मन बे खउहा हो गे, जब तक खाए नइ पाही ना तब तक पिटबे करही। चल बे, हमन नइ पढ़ाई करन का, हमन नइ जानन स्कूल के बारे म? कइसे बे, काबर झगड़ा माते तुमन रे? अबे बता तो रे भुरवा, ए टुरा ला स्कूल म मारथे त नहीं गुरुजी ह हमन ला। हाँ, हाँ भाई रे, गुरुजी ह तो एला पोट्ठे मारथे उल्टा टांग के। पढ़े उढ़े नइ जाने त मारही नहीं त काय कर आरती उतारही। आती घर म आके अति फेंकू फेंकथे। हाँ, हाँ बे, मैं तो जानत हंव, जनम के फेंकू ए मादर खोर हा। अउ तैं फेंकथस तेता बेर बेटा, मैं तो नहीं रोका टोका। मैं कहाँ फेंक के गोठियाथंव बे, मैं सही बात ला बोलथंव। हाँ, हाँ, मैं तो जानत हंव रे, तैं फेंक के नहीं गोठियावच। अरे भुरवा, कभू बाप पुरखा म तैं 3 एकड़ में एक पेड़ आमा देखे हवच बे? नहीं तो बे, हमन तो कभू नहीं देखेन 3 एकड़ में एक पेड़ आमा। ए टूरा कहाथे, मोर बबा ए तीन पेड़ में 1 एकड़ आमा जगो रहिसे कहिके कहाथे। अबे बबा मन के जमाना में होही भाई होही। काबर कि बबा मन के जमाना में ना हमर के एतना बड़ करहिया रहिसे। खाना होही म बन जातिस। ले वो तो भाई रे, बबा मन के जमाना के बात कर दे त महूं बता देवत हंव। अरे मोर बबा के ना एतना बड़ पटकू रहिस हे त पूरा गांव भर तोपा जातिस। होही रे भाई होही, अब बबा मन के जमाना म तो सब बड़े बड़े रहिस हे। चला चला बे टेकू, कभू ओते बड़ पटकू देखबे बे, पूरा गांव ह तोपा जाही बोलत हे। तबे बबा मन के जमाना म रहिस हे रे। तैं ह नइ देखे होबे, त काहे ला जानबे? जा पूछ के आबे तोर ददा से। कइसे रे पागल पार्टी हो, का के मीटिंग जोड़े हे दोस्त हो? अरे डेमचुल भाई, तैं कहाँ जात हस डेमचुल भाई? एतना सज संवर के तैं ह गा। अबे कहूँ नइ जावत हंव, बस से दई कती घूमे बर निकले हंव। त डेमचुल भाई, एते सज संवर के घूमबे गा तहूं ह? नहीं नहीं बे, कपड़ा कब के पड़े रहिस त मैं सोचे पहिन लेवत हंव, माढ़े माढ़े खियावत हवय तेकर ले। तहूं डेमचुल भाई अइसे बात करथस, माढ़े माढ़े कभू कपड़ा खियाही गा? हाव हाव बे खियाथे, हमर बबा के पटकू तो माढ़े माढ़े चिराइस हवय। अउ कभू मोर बबा पटकू ल पहिनत रहितिस त थोरी चिराय रहितिस, अभी हमन के काम नइ आतिस। आ चुप रही तो यार तैं ह, फिर पुराना जमाना के बात म पहुंच जाथस। अबे पगला हो, तुमन आपस म काबर झगड़ा होवत हव रे? अब भाई के डेमचुल भाई रहन दे, ए गदहा के बात ला हटा। अरे वइसे डामर ला तुमन देखे हव रे? नाही नाही डेमचुल भाई, हमन तो नइ देखे हन डामर भाई ला। अबे मैं कत्ता बेर के डामर ला खोजत हवं, नइ मिलत हवय। ओ दे तो तोर पीछू म डामर भाई आ गे डेमचुल भाई, तहूं कती कती ला खोजत हवस। कइसे गा डामर भाई, तैं कहाँ रहे गा एत्ता बेर ले? मैं कब के खोजत हवं तोला। अरे मैं एक कन तरिया कती चल दे रहेंव बीड़ू। ओहो डामर भाई, तोला खोज खोज के ना मोर हालत खराब हो गे, पूरा गांव ला छान मार डारे मैं हा। वइसे टेंगना कहाँ हे रे डेमचुल, नइ दिखत हे टेंगना भाई हा। अरे डामर, नइ जानत हे टेंगना कहाँ गे हे तेला? नाही नाही डेमचुल भाई, मैं तो नइ जानत हंव टेंगना भाई कहाँ गे हे तेला। एक हफ्ता हो गे, वो दिखते नइ हे, कहाँ गे हे तेहा? अरे डामर भाई, वो तो काम करे चल दे हवय शहर। का काम करे गे हे? अबे वो तो गांव ले बाहर ढंग से देखे नइ हे, त शहर कइसे चल दिस बे? अरे डामर भाई, मैं कतना समझाएंव गा टेंगना ला, झन जा भाई रे, तभो नइ मानिस, चल दिस। टेंगना बिना यार पूरा सुन्ना सुन्ना लागत हवय गांव ह, मजा नइ आवत हे। का करबे डामर, उहू तो कमाए ला परही, घर बनाही। अरे तुमन काकर बात करत हव गा? अरे भैरा, टेंगना के तो बात करत हवन रे। टेंगना शहर चल दे, तेला नइ जानत हवस का तैं ह? अरे टेंगना भाई शहर नइ गे हे, ओकर अम्मा पइसा बर झगड़ा करत रहिसे, टेंगना भाई ला घर ले निकाल दे हवय। का अइसना नइ कर सकबे काकी मन ह? ए पगला नइ तो कइसे कइसे बात करथस? अरे डेमचुल भाई, मैं जानत हंव, बिचारा ल कतना गारी दिसे पइसा बर, दिन भर के खाए नइ रहिसे, अउ घर ले निकाल दिस टेंगना ला। कइसे रे डामर, अब टेंगना कहाँ गे होही भाई रे? टेंगना ह तो कोनो कती ला देखेव नइ हे ढंग से। अगर तोर बात ह सच हो गे ना रे भुरवा, तेकर दाई डोकरी दाई मन के ना जीना हराम करके रख दहूं मैं हा। बिचारा रात दिन के कमा कमा के खवात रहिस, वही ला घर ले निकाल दिस ए मन हा। हाँ हाँ डामर भाई, बात तो तैं सही करत हस। चल तो पूछबो ए काकी मन काबर करिस अइसना टेंगना भाई सो। तेकर दाई लेके रे चला रे, डामर गुस्सा के चल दे, अब का करही काकी मन के संग मा। कइसे रे गौटिन, कहाँ हवस रे? अरे का हो गे जी, काबर चिल्लावत हवा? अरे गौटिन, ओ खेत बर खातू लेना हे, पइसा दे ना 2000। अरे पइसा तो नइ हे जी, पइसा खतम हो गे सफ्फा। अबे त आघू नइ बताय सके बे, बैंक ले जाके निकलवा के ले आ रहिते पइसा ला रे। अरे त वो टूरा के वजह से ध्यान अंते तंते रहिस त मैं का करंव? तेकर दाई लेके रे तुमन पूरा भकर भोंद रे महतारी बेटा। अरे त तुमन ला तो ध्यान रखना रहिसे, का लेना हे का नहीं, आघू ले बता दे रहिता। अरे त तोला तो पता हे खातू लगही खेत म, त तैं पइसा ला बताय नइ रहिते नइ हे कहिके। अरे ओ भड़वा टेंगना के वजह से सब दिमाग हे एती ओती हो गे रहिसे। तैं टेंगनेच कती रे हर बात ला गिरा के कहिथे त मोला अच्छा नइ लगय। त कइसे नइ के पूरा भड़वा नइ तो पूरा दिमाग ला चाट के चल दे हवय। एत्ता के घर म रही नइ हे, तेत्ता के पूरा बर्बादी करके रेंगे हे भड़वा नइ तो हा। ए दारी आही ना त घर म घुसरे नइ देवंव। ले रे, ले रे दुर्गा दाई, अपन गुस्सा ला शांत रख तैं हा। हाँ, त जादा तरफदारी झन करे करा टेंगना के। नइ त तुहू मन ला भेज दहूं उकरे सो, भटकत पड़े रहिहा बाप बेटा। हाव रे दादा, हाव, नइ कहूं, आज के बाद गलती होगे। अब एटीएम ला देबे धन गुस्सा में इसने खड़े रहिबे रे थोथो। लावत हंव एटीएम ला। पूरा दिमाग ला चाट के रख देथे टेंगना के नाम लेके। का बतावं रे तोर कस डौकी ला मैं हा, तेकर दाई उल्टा टांग के मारे के मन हो जाथे। अब नइ सकंव त काय करंव रे दादा? कइसे कका निपोर तर, कइसे कका तैं इसने करबे त बने रही गा? अरे डामर बेटा, काबर गुस्सा हवस तैं हा एते कन गा? तोर बा गुस्सा नइ रहिहां त का रहिहां निपोर? अरे दादा, मैं तो तोला कुछु नइ कहेंव, काबर एते कन गुस्सा हवस मोर बगा? कइसे काका, टेंगना कहाँ हवय? अरे बेटा, टेंगना तो कमाए चल दे हवय रे। टेंगना भाई कमाए गए हे धन घर ले निकाले हव ओला निपोर तुमन हा? नहीं, नहीं, डामर बेटा, कइसे अपन लइका ला हमन घर ले निकाल देबो गा? तहूँ ये कइसे बात करथस? देख कका, सही सही बोल, नहीं तो तेकर दाई लेखे ना आज तुमन के मैं 12 बजा के रख दहा। का हो गे रे डामर बेटा, काबर अतेकन गुस्साए हवच रे? कस ओ डोकरी दाई, तैं अइसने करत हवस त तोला बने लागत हवय वो? अरे डामर बेटा, मैं हा का कर डारें गा? देख डोकरी दाई, तुमन चुपचाप बता देवा ना, टेंगना भाई कहाँ हे तेला। तेकर दाई नी त आज तुमन ला मैं जिंदा नहीं छोड़ंव। तैं ओ भड़ुआ के नाम लेके मोर आघू म बात झन कर डामर, बता दे रहिथंव। नहीं त का करबे तैं हा, तेला तो बता मोला। तेकर दाई लेगे अगर टेंगना भाई ला कुछ होइच ना काकी कका, त तुमन के ना मैं 12 बजा के रख दहा मैं हा। अरे तुंहर सही आदमी ल तो डूब के मर जाना चाही चुल्लू भर पानी म। अरे डेमचुल भाई, देखत का हस तैं, रस्सी ला, तेकर दाई ये मन ल ई करा फांसी ओरमा देथंव ये खंभा म। हमार लइका बे, हमन काहीं करिन, तोला का करना हवय? तैं कोन होथस बोलने वाला? अरे काका, तोर जादा के हेकड़ी हे ना, तेला तोरे सो रखे रही। एक घा जेल के हवा खवाहा ना, त तोर सब हेकड़ी निकल जाही निपोर। अगर कुछ भी होइस ना टेंगना भाई ला, त सोच ले रहिहा तुमन दूनों कोई। अरे जावा, जावा, तुंहर सही बहुत देखे हंव मैं हा। अरे डोकरी दाई, अभी तैं देखे कहाँ हस, अभी जेल के हवा खवाहा न एक घा तुमन ला, तब पता चलही। अरे डामर, ए कुकुर मन के का मुंह लागत हवच? ना आदमी तो बातो करना पाप हे एक ठा। ए दारी तो मैं जावत हंव, अगर टेंगना भाई ये 10 दिन के अंदर म नहीं दिखिस ना, त सोच ले रहिहा तुमन के इतना बुरा हाल करहा मैं हा, कि जिंदगी भर याद रखा। त तैं समझबे, मैं तो नहीं जानव रे भैया। अब कइसे करबो जी, डामर ह तो बनेच गुस्सा म गए हे एकरा ले। अब मैं नहीं जानव रे दादा, पुलिस दरोगा लाही त मैं तोरे नाम ले दहा। हे भगवान, एक घा बचा ले, कइसनो करके टेंगना ला घर भेज दे तैं हा। मैं हा गलत कर डारे टेंगना सो, मोला माफ करबे टेंगना बेटा, मैं तोर साथ बहुत बुरा करे हंव।